ले हे भैया, कतेक तोला ले हे? भाई। हाँ यार। खर्चा पानी। 4 घंटा हो गे तोला अगोरत, अपन लफाड़ू दोस्त मन के ना घूमत हस। अरे वइसे बात नइ हे जी, मैं ना दूसर काम बूता करत रहेंव त टाइम हो गिस हे, मोर दोस्त मन मोला छोड़े ला आइस अभी। हाँ भौजी, ये काम करतिस ना, तेला छोड़े ला देरी हो गिस त। जा ना त कामे ल कर, मोर में काबर आए, जेकर ले अच्छा मैं दूसर में चल देतेंव। त जा ना त सुनावत काला हस, तोर असन दसों झन हे, एक झन जाबे चार झन आही। त जा ना, मोरो में लड़का कमी नइ हे, तोर असन 40 झन हे ना, एक ही तरह मोर गोड़ में गिरे लगी। सुन तो जी, तोर का नाम हे? मोर नाम चोची हे जी। देख ना जी, ये टूरा मन मोला छेड़त हवय। का हो गे रे? का हो गे? ओला भूल जावा, ये चोची के प्यार हे, समझ गे? डिप्रेशन। हाँ मोर चोची। ये तो बहुत खतरनाक दिखत हे भाई। ये तो आजे जेल ले आए तइसे लगत भैया। अरे चलो रे, एखरे संग जान दे, एखर बर चांदी के सांटी लाने रहतेन, कैंसिल। चल, चल वापस। इधर का चांदी के सांटी। चल बेबी घर। भक्की ना, तोर सेती मोर चांदी के सांटी छूट गे। मारथे रे।